ई जरा हे करो। या तेरो कुण छू, गोरमाटी छ कोरी को। भैया। शेख समजतो गोरमाटी। हॅलो, याचा आवाज चेंज करेन। हे आगाऊ चाललं, हे माग व्हायला। हे थोडा कमी पडायला, हे आगाऊ आहे। हॅलो। वर बडा थोडा। हॅलो, अंदर शेक बडा। हॅलो, हा। हॅलो, हा, बढिया, बढिया। Hello. Hello, hello. Hello. Eco कमी रकाड। सेवालाल भगवान की जय। जगदम्बा देवी की, तपेश्वरी रामराव महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। हे प्रार्थना हो गुरुदेवासे। वा, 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 वा। ओ एक सेवालाल। भीमा पिता नाम तो के बाल थे। जिस नाम सेवालाल था। एक पृथ्वी का मोल थे। तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, वा। तमेव विद्या देवेंद्र तमेव, तमेव सर्व मम देव देव। देव। शरण शरण हनुमंता, शरण आलो रामदूता, काय भक्तीच्या वाटा मज द्यावे सुबटा। शूर आणि धीर सामिका सादर, तुका म्हणे रुद्रा, अंजनीच्या कुमारा। करतणी आज हमारे बोरखेडी तांडा इंदुरे कनेती भगवानेरे मंदिरे कन हमारे बापूरो भजन वच। करतणी ओ बजरंग बलीन वंदन किदे। हमारो स्वर्गीय थावरा लालू नाईक जाधव, आज हमारे बापूर तांडेरो नायक अन तांडेर वळख वच ईशनाथ महाराज। हा, हा। नायके कंती, गायके कंती। जरूर। कुणसे गामेरो, कुणसे तांडेरो नायक छ रे बा? हाव। तो हमारे जांब हांद बोरखेडी तांडेरो नायक, हाव। कुणसो छ तो थावरा लालू नाईक जाधव। हाव। कतेरो गायक छ रे भाऊ? हमारे लिंगदरी ईशनाथ महाराज, हाव। हमारे भगवान महाराज, मुरली महाराज, हमारे हुडीर महाराज, ये झिलकरी महाराज। हा, हो, झिलकरी। तांडे वस्तीम कतरा लोक रच, पण एकले नायकेर नामेती तांडो चालच। वलखाणी आवच। अन गायक आणि नायक, ये तांडेर गायक हमारे वामन महाराज जुने, धर्मा महाराज, उंदरे झिलकरी, गुलाब, प्रकाश, गजानन, अभयचे अमोल, विष्णू महाराज, असे से गायक मंडळीना वंदन करतोय। हमारे बापूरे आत्माना सुख शांती मळणू करताणी उंदरो बेटा ज्ञानेश्वर थावरा जाधव, हाई बेटा अन ओर पोत, हमारे वसंतराव भियार पोत, बेटा श्रीराम वसंत जाधव नातू, गजानन वसंत जाधव नातू, मोतीराम वसंत जाधव नातू, ये असे भळताणी कार्यक्रम लिदे, बापूरे आत्मान शांती मळणो। हा, हा। अन आज तांडेरो नायक चलेगो भिया। हो। येर आपणेन तम हमेन दुःख छ। पण दुःखे माई सुख मलाय करता तमार हमारो भजन मांडेर छ। हा। अन काई हमारो बापू 105 वर्ष, 10 वर्ष जगो। हा, हा, हा। येन दुःख केताय नी, येन आनंदेर वात छ। हाव। पण दुःख मनाणू लागत छ, दुःखे माई सुख करताणी भगवानेन विनंती करताणीन, हा। मारे भजनेन सुरुवात करूचू प्रभु। हा, हा। आय हे आत्मान चिरकाल शांती दा। द, the, the. कारण तोन से भजनिया बापून विनंती करेच। हाव। अन ओर नामेर नंगारा घोराये, जन बापूर आंग पाऊल पडिये, पाऊल। पडे। आजो आजो सेवक मारे, ए भजने माया दयाजो। ए आजो सेवक मारे भजने माया। ए जुरी राजा बलायो रा। वा वा। बचायो ओरी लाज। ए वा भाई वा भाई वा। जुरी राजा करो रा। बचायो ओरी लाज। आजो, आजो। ए वा रे भाई। याडी श्यामा का बलाई रा, बचाए ओरी लाज आजो। गावण्या बलावा रे, बचा रा ओरी लाज। ए भले, वा भाई वा वा। तार भजन्या बलावा, आंदे जोराया आवाज आजो। बापू आयो ते बचा रे ओरी लाज। ए वा भाई रे, वा वा। मारो नायक बलावे, बचा रा ओरी लाज आजो। ए सामळे वाळे री बचाजो लाज। अरे वा। ये बेटी मंडळी री बचाजो रा लाज आजो। वो हमारे प्रभु सेवालाल महाराजेन के, हो। प्रत्येक भजन्या बलावच प्रभु। वा, वा, वा। हाई तारे माई ताकद छ। सरे। तू जुरी राजारी न्याव जहाज, हाव, महान समुद्रे माईती पार पाडेची। तारे माई ई ताकद छ, छ, छ। मुये मर्दान जीवतो बनायची। जीवतो बनावळो तू सेवा भाया। तारे माई हाई ताकद छ रे बापू। हाव। नंदी माईती तांडो पार पाणी माईती लंगाय। लंगायवाळो। करताणी तोन बलावच, हम कोनी मार्ग दावनिया गेला धी। दयानिधी तो संत। आज हमारे बापू तारे सामू आयचा। हाव। करताणी तोन हम विनंती करेन आयचा। हाव। हमारो बापू भजनेर माई कमी पडगो ये। हाव। सेवा मा कती कमी पडगो ये ना। हा, हा। तारे दरबार लेल रे बापू। लेल, ओरे लेल। सारू से अर्जदार छा। हाव रे, हाव। बापू, हाव। आज 13 दनेरो आपणे तांडे माईती, वस्ती माईती चले गो छ रे भिया। चले गो भडा। आपण केयाचा। हाव। पण काई? आज 13 दने लगू अन्नदान पिंडदान वेनी बापूरो। वते लगू। वते लगू बापू आपणे घरेम छा। जरूर। अन सवारती ये आंगळे माईती जायवाळो छा। हा, हा, हा। अन ओर मार्गेन करताणी ओन आछी वाट मळी चाय। हाव। करताणी ओर बेटा, पाच बेटी, दी बेटा, तीन पोत। हाव। से आवडा कार्य घड्यान लायच रे भिया। वा, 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 वा। करताणी ओ भगवानेन विनंती करा, विनंती। करे रा। जलमा माळो दुखेरे कारण रा। जलमा माळो रे। जलमा माळो। हो, हो। चलता चलता आवाज कमी यायला। याच, याच, वरच्याच। हा, हे। ध्यान दे बाबू त्याच्याकडे। सगळं हेच म्हणजे काय? ए जलमा माळो रे। जलमा माळो। अरे सुख देखेना शेजारेचा। अबे लगू केनी लाभो कोनी रे जलमा। ए भिया। ए घणो दिटो मा सुखे कारण। अरे! केनी कोनी लागो ई जोरण रे जलमा। जलम मळो दुखेरे कारण। हाव, हाव। केनी विचारो, हात ऊंच करो। हो। राजान विचारो, मोदीन विचारो। बगर दुखेरो छ काई कोई बा? दुखेरो छेनी। हो। हमार बापू चले गेर बदल केरो छु दुख। हाव। बेटीन, बेटान, नात्या पोतेन दुख छ। हाव, तांडेवाळ सुद्धा दुख छ। पण वोन छेनी। वोन काई करे छेनी। कबीरा कहे, जब मैं रोऊं, जब जग हासे, जब मैं हंसूं, जब जग रोए। अब हसतो चलेगो। चलेगो। पण आपणेन माहेर माई छ रे भिया। हो। ई जन्म मरणेरे फेरे माईती। हा। साधु संत ऋषी मुनी बचे कोनी बचे। मोठे मोठे आये राती जाती। कोनी चुकी कर्म गती रे। वा, वा, ए राजा आयो तो सरदार। मोठे मोठे आये ते डॉक्टर रे। ए, केनी जकोनी ई छोड मरणा। अरे भिया। लागो कोनी केनी धोरा रे जलमा। मोठे मोठे आयते सरदार। हो। वजी घणे मोठे वेते डॉक्टर। देख, देख। ओन मरण छोडो कोनी भिया डॉक्टर, डॉक्टर। हा, बडा। डॉक्टरेन मरण छोडेनी। छोडो कोनी। मोठे मोठे रथी महारथी जेर घर राजवाडा सोनेर चांदीर, हाव, दरवाजा वेते रे भिया। उंदून तो छोडो कोनी। तम हम काई छा? तम हम तो निरा कीडी समान छा। ई जन्म छा। हाव। हाई घर छा। देख, देख, देख। ई तांडो छा। हाव, हाव। येन से लोक छोड गे छा। तम हम छोडेच वाळा छा। पण सारी लोक, हाव, भिया हमारो बापू चलेगो, चलेगो। हमारे मोटबाप चलेगो, हाव रे। जाधव परिवार माईती आज 13 दन वेगे। वेगे देखता देखता। पण हाव विचार करा, हाव। ओर 13 दन वेगे रे भिया। पण आपण 13 दन कमी वेगे। आपणे आयुष्य माई 13 दन कमी वेरे छ। हाव, हाव। हाईच कळरो कोनी छ। कोनी महाराज। जेतलो गाव कळेनी रे भिया। हाव। आज हमारे बापूरो कार्य। हा, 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 हा। संत के याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा, मिटो दाह वेजाणू हनु। हनु हमारो मिठो कार्यक्रम वेणू रे सेवा भाया। हाव। असो अवश्य केनी मळो कोनी करताणीन। देख, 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 देख। आज कार्य हो हमारे बापूरो ता। वा, वा। आज कार्य हमारे राजारो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। ए, आज कार्य हमारे बापूरो ता। ए, वा रे भाई, वा। आज कार्य हमारे राजारो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। ओरे मंडपे मा वाजा, वाजारो ता। अरे भाई, वा, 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 वा। ओरे मंडपे मा वाजा, वाजारो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। ओरे स्वर्गे मा घंटा घोरारो ता। ए भले, भले भाई वा। काई स्वर्गे मा घंटा घोरारो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। आज कार्य हमारे बापूरो ता। ओ! भजन काई को? काई को? आज कार्य हो। मारे बापेरो ता। ओरे नामेरो। हा, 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 हा। नंगारा। वाजारो ता। भिया। हो। आई कार्य छ। देख, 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 देख। कार्याम से लोक बेटे छ। बेटे छ, बेटे छ। एक मूर्ती चलेगी। चलेगी भडा। अतरा लोक दुखी छ। हाव, हाव, हाव। कसे करता? बापे करता। बा। हो। आज कार्य हमारे राजारो ता। ए वा भाई, वा भाई, वा। आज कार्य हमारे बापेरो ता। आज तेच छोड द्या। एवढी काई, एवढी काई। हा, हा। हा, नु काई। हा, धन्य छ। आवाज घणा करो। हा। हमारे हा। भजन चालरोच भेना। मार मोट बापेन पाच जमाई छ कचा आता। तच काई वेगो आयवाळच जरा दम पकड। एकेरो भी आयो कोनी नाम रे नाम। ये भजने बदल संजय प्रेमदास राठोड 21 रुपया। हा, हा। नरसिंग धर्मा राठोड, जुनो बंजाचा डोकरा कोनी? हा, जुनो। हमारे धर्मा महाराजेर छोरा, ये नचकच बापू पुत्र, परभाती दे पिल दे। तोन कोनी बेन? तोन छे रे बापू। उंदूर समुदी 21 21 रुपया आयच बेना। अन वसे चावत 10-12 एक भजने मा उंदुती घाटो हवेनी महाराज आपलो भेना। हमारो प्रकाश राठोड। हा, हा। शेती बारक्या जमाई। ससरेर ऊज फोन करन बलाय काळजीती भेना। वा, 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 वा। 101 रुपया दिनोच हमारे भजने मा। बोल, बोल। ओन सेवालाल मोतीवाळेर आशीर्वाद। हा, हा। से लोक बेटेच मंडपेर माई भेना। हो। मोट्याडी तम काई छेटीती सांभळोस काई भजन। वो केरीचा हमने पटो तो बेस्या पटे वते लगू नी तो हमारा खिसा मिसा मांगानी। हो। पण वत्ती जर एक टांग घसरगी बाई, बोडी लगा दिए सोई भेना। हो। रिंगळे माय सोई भजन कळेनी तमेना। बोल, बोल। तरी भिया, हो। आज कार्य मार बापेरो छ। अरे, छ, छ, छ। अरे भिया। हो। संत के, ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट। त्याचे काम करावे नीट। आज हमारे बापूरे नामेरो भजन वेरो छ। हाव, हाव। कसे करता? हा, दुखे करता। ए दुखेर माईती सुख रांग मन मालेचे प्रभु। हाव, हाव। पण हमारो भजन को वेरो छ। कसो? दान खावा धणीरो। गीत गावा वीरारो। असे मार बापडीना देखा देख लिया जोक। घटे काय। अब शेजाणी बाई भुरिया लियाई, कोपरिया लियाई, एक कडेळा लियाई, जन वो मन क सांभळो काई। हाव। या आपणे आतेर काई शेजाणी बाई छ, वर बाई ती जवा लढरी, जवा वर मालके ती लढरी, म को कसे ना? हाव। 8 दनेर लढाई मारी मारी जन भुरिया लादनो। देख। उजी 8 दन लढाई चाली जन कडाळा लादनो। मन वाटो, ई वर वन छेनी जेत केरीज म वेला खेला ती एरकनती उसना मारकन एर काई हानु करन म इंगोलीन जान भुरिया लादनो। अब मन भुरिया लादनो, म वेला ती लाय मार मन मालम। हाव। अभी हमार तांडेम तीजेर तेवार रा। अन तीजेर तेवारे माई। हाव। अब जवा रमरी वो मन आनंद वाटो। हाव। ज्याने देह दिला ध्यान त्याचे करावे चिंतन। ज्याने देह दिला ध्यान त्यांचे करावे चिंतन। अब ई भुरिया घालली दी रमेन चलेगी तीजे तेवारे मा। हाव। अब वो मन वाटो मार नाम लिये म भुरिया लाय चुकरन। हावनी, हावनी, हावनी। पण भुरिया लाय जेर आनंद वाटच। हाव। पण येर गिंदूर रमणो चालू। चालू, चालू। ए भुरिया कोणा धरायो ए? ए भुरिया सोनेरो। वा, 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 वा। ए भुरिया कोणा धरायो ए? अरे! भुरिया सोनेरो। ए भुरिया कोणा धरायो ए? भुरिया सोनेरो। भुरिया कोणा धरायो ए? वा, वा। भुरिया सोनेरो। हो, हो, हो। अब भुरिया कुण लाय तो? भुरिया? म? हाव। हाई पाच तत्वेर भुरिया कुण दिनोच? भगवान। ज्याने देह दिले ध्यान त्याचे करावे चिंतन। अब उ केरी भुरिया, भुरिया मन लादनो तो मन वाटो, अब गीत लेरीच, मै बी चले गो कनीसी। हाव रे। अब मारो नाम लच। लच भा। पण मग कसे बदल को रीस मत करो, धान खावा धणीरो। गीत गावा वीरारो। अब ई केरी भुरिया कोणा धरायो ए? भुरिया सोनेरो, भुरिया कोणा धरायो ए? आहा, भुरिया सोनेरो। ओ, म आशा करो मार नाम ली। हाव। ऊठ घडी घडीच केरी भुरिया कुण दराय भुरिया सोनेरो। अब मन वाटो अब आंगेर कडी मारो नाम लच। लच, लच। पण काई बदलाली दी धान खाऊ धणीरो गीत गाऊ। मारो विरेळा भुरिया दरायो ए, भुरिया। तोडेरो। ए वारे। मारो वीरा भुरिया धरायो ए, भुरिया सोनेरो। ए भुरिया धरायो ए, भुरिया सोनेरो। वा, वा। भुरिया धरायो ए, भुरिया सोनेरो। हो, हो, हो। मारो वीरेणा भुरिया धरायो ए। भुरिया सोनेरो। अब मन कमी रिसाई वे काई? बाप रे। गोलार तीन दी ठोका मेरो। अब तन नाम ले उजी केरी याडी मरगी, कुण मारो? कुण मारो? अरे भिया, ज्याने देह दिला ध्यान, त्याचे करावे चिंतन रे. वर सारू। हाव, हाव। भगवाने देह दिनो छ, वोरो भजन जर किदे। हाव। बडे भाग्यती मळो। वा, वा। जीवना सजना। चालो हरीरो गावा भजन रे। बडे भाग्यती मळो जीवन सजना। बडे भाग्यती मळो जीवन सजना। बडे भाग्यती नरदेह मळो। बोल, बोल। एक दन जरूर जाए वाळो। कोनी आए वाळो ओटो पर। बडे भाग्यती मळो जीवन। नटकर मळो छ रे देह। चालो पालो चले जाए वाए। पचविये जीवन भन भोग। बडे भाग्यती मळो। घणे भाग्यवान छ रे भिया। घणे भाग्यती आयच आपण आत। खरतर ये भजनेन आतच रजा छ। हमारे यूट्यूब चैनल प्रेम बंजारा, हमारे नंगारा वादक, हमारे विश्वनाथ जाधव, हमारे झिलकरी, हमारो भाई गजानन जाधव, गोविंद जाधव, हमारे जाधव भाई भाई दिंडी छ रे भिया। कोई भाईन भाई छो छो मिना बोलानी, पण हम टेजे बोलाछा। हाँ, हमारो यूट्यूब वाळो भी जाधव। वो हमारो काका जाधव आवगो। हाँ, एक हमारो जाधव। काई भगवान, काई हमार पुण्य भी असे जाधव भळगे हमारे। थाळी बजावाळो कोण रे तू? राठोड। राठोड छ। एक सगा सेण सावच राम राम। करतानी? ओम नमोजी दीन दयाळा सद्गुरु सेवा भो। अन दीन दुखियारो बेड़ो निवारे। हात जोडू छु, वा, वा। पगु पडू छु, करपा रे देवा। राम रसेरो पावना। जय सेवालाल, जय जगदंबा, जय ईश्वर, जय वसंतराव नाईक, जय सेवा।